तीजा बखत बर, तीजा तिहार बर ओहा, हाँ, नौलखा हार के मांग करथे। हाँ, पहिली शादी होय रथे उत्तरा के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अभिमन्यु बर नी, त ओकर कुरा ससुर घटोत्कच ह, त घटोत्कच ल कथे, "का देबे? तोर बहू हे, त नौलखा हार दूहूं, जा, सूरज किरण के हार लान के दे दूहूं।" अइसे कहि दिस, अब लाने वाने बर भुला गे। हे नी, महाभारत लड़ई, मर गे बिचारा। अब मर गे त अउ काला लानही। अब ये तीजा जाना हे, अब वो गांव भर के सुने रहय, अब तीजा जाना हे, हाँ, नौलखा हार, सूरज किरण के झाबा, अइसे के उहां गांव के मन पूछही, हमर मइके के, हम काला दिखाबो दई, ओला लान, तब हम तीजा जाबो, अउ नी लानबे त नी जान किहिस गा। हाँ, उसने तो हे, कोनो गहना धर दे, मजबूरी में नहीं। पैर पट्टी ला तो ओकर प्राण ला खा देथे तीजा जवई। हमर गांव म तुमन ला नी कहंव दाई हो, तुमन मोला गुर्री गुर्री झन दे। हव, कतको लुगरा हे, हव, एक पेटी लुगरा हे, तब ले एक घांव पहिरही अउ भर दिही ओला, अउ नी पहिरना हे। एकक पेटी थे ओकर, मतलब पहिरत रहो। पहिर डारे हन तेला। एक पेटी लुगरा हे, तब ले उकर जी नी जुड़ाय। तब तो गाना बने हे, मोर बर ले देते राजा लाली लुगरा, ओ पैरी सोन के नथनी। मोर बर ले। बजाव न त लिही लुगरा ल वो बने। हमरो बहिनी म रसे हे बबा कही। हाथ ऊपर, सब ला ताली बजाना। मोर बर ले देते राजा लाली लुगरा, ओ पैरी सोन के नथुनी। मोर बर ले देते राजा लाली लुगरा, ओ पैरी सोन के नथुनी। बड़ा कंजूस हस मोर मयारू। बड़ा कंजूस हस मोर मयारू। काका में बुता बर बिहाए हा। मोर बर ले देते राजा लाली लुगरा, रुमझुम पैरी सोन के नथुनी। मोर बर ले देते राजा लाली लुगरा, रुमझुम पैरी सोन के नथुनी। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। ऐ नहीं, पार्वती मैया लइका ला पकड़ के चले लग गे। दो पुत्र हो गे शिव जी के, एक झन के नाम सदानंद अउ एक झन के नाम गजानंद। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे, हाँ, सब देवता मन ला वरदान दे हे शिव जी के तोर पुत्र प्रथम पूजनी देवता होही। प्रेम से दुर्गा मैया की जय। उही समय में देवलोक में सब राजा मन निवास करे हे, इंद्र देवता, अग्नि देव, वरुण देव, पवन देव, अउ सब नृत्य गान करत हे, उर्वशी, रंभा, मेनका, हव, डांस चलत हे गा, हव, नाचा देखत हे ओमन, नाचे मन मोरा मगन दिग दा धी धी धी। नाचे मन मोरा मगन दिग दा धी धी धी। बदरा घिरी आई, बदरा घिरी आई, मौसम भीगी भीगी, नाचे मन मोरा मगन दिग दा धी धी धी। नाचे मन मोरा मगन दिग दा धी धी धी। दा धी नी ना ना धी, नृत्य चलत हे। हाँ, नाच गान सिराइस नी, तब सब देवता बइठे हे, चर्चा करत हे। कज्जी, अरे देवता मन के राजा इंद्र हरे। हाँ, 33 करोड़ देवी देवता हन, तो मैं प्रथम पूजनी, काकर पूजा पहिली होना चाहिए? अग्नि देव आगे, मैं ह सब ल दुनिया ल भात साग रांध के देत हूँ भइया, आगी रही तब तो चलही, तब मोर पूजा पहिली होना चाहिए। वरुण देव आगे, तोर आगीच रहे ल का होही, पानी रही तब तो चुरही। कइसे? एक घांव आगी नहीं रही त बन जाही, पानी रही तब बने। हाँ, जल बिना संसार निसार हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पवन देवता आगे, तुमन दोनों झन नहीं रहू तभो बन जाही। कइसे? एको कनी में सिरा जहूं त बनही। कइसे? हाँ, सांस आ, ये सांस ह रुक जाही त बनही? नी बने ददा। नी खाही 2 दिन ले त बन जाही, पानी नी पीही त बन जाही, अउ सांस ल 2 मिनट रोक देबे त बनही? कइसे? वो सुते हे तभो खुश रथे, जागत हे तभो खुश रथे। हाँ, जादा पी देथे तेकरे कर नी खुश रहे। देवता हे वो ह, रोज आना जाना हे तोर शरीर में, तेला स्वच्छ बना के राख, त रात दिन पियत हस उहाँ, अउ पीबे एको दिन पिए रथे तेकरे नाक में नी खुश रहे, ए रोगहा रात दिन पिए रथे, नी जांव कहे। कैंसल। त ये सांस कोन हे? देवता हे, पवन देवता। तब सांसों की जरूरत हो जैसे, सांसों की जरूरत हो जैसे जिंदगी के लिए, प्रभु का भजन चाहिए आत्मा के लिए। प्रभु का भजन चाहिए आत्मा के लिए। ओ, सांसों की जरूरत, ये सांस जरूरत हे तब तो जियत हन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। विवाद होगे देवता मन में, हमर पूजा पहिली होना चाहिए जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वरुण देव कहाथे, अग्नि देव कहाथे, सब देवता में विवाद होइस ना, त एक काम करन, हमी हमी झगरा होबो त नी बने। तब चलो ब्रह्मा जी कर चलो, ब्रह्मा कर पहुंच गे, ब्रह्मा लोग लइका बनाथे, ये जतका बइठे हन तेला ब्रह्मा बनाए, चांटी के पेट में चांटी, हाथी के पेट में हाथी, मइनसे के पेट में मइनसे, जा बेटा तोर दई के पेट में आही कहे। कइसे दई के पेट में भेजथे का? धुन ददा के पेट में आय। तो बबा नी बाँचे, मरीच जही, मैं बता देत। माता मन ला जगत जननी कही, छोकरा ल थोरे जगत जनना कही। सृजन के काम ब्रह्मा के। कइसे? ब्रह्मा जी ल कथे, त्राहि माम प्रभु। ब्रह्मा कथे, का होगे जी? अतका कन देवता हन, तेमे प्रथम पूजा काकर होना चाहिए गा? अग्नि देव कथे, मोर होना चाहिए। वरुण देव कहाथे, मोर। हे नी, पवन देव कथे, मोर। इंद्र देव कथे, मोर। सब देवता मन किहिन, मोर पहिली हो पूजा। हाँ, ब्रह्मा कथे, कन्हो ल कहि देत हों त दूसरा हट जाही। नी बने, ये फैसला ल मैं नी टोरे सकों। तब कइसे? चलो विष्णु जी कर जाबो उनकी। जम्मो देवता भगवान नारायण कर पहुंचत हे। क्षीर सागर में सोए हे विष्णु, लक्ष्मी पैर दबावे हो। क्षीर सागर में सोए विष्णु, लक्ष्मी पैर दबावे हो राम। सागर में सोए हे विष्णु, लक्ष्मी पैर दबावे हो राम। क्षीर सागर में सोए हे विष्णु, लक्ष्मी पैर दबावे हो राम। लक्ष्मी पैर दबावे हो राम। लक्ष्मी पैर दबावे हो राम। राम नाम के टिकट कटा ले, गाड़ी छूटने वाला है राम। राम नाम के टिकट कटा ले, गाड़ी छूटने वाला है राम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान नारायण कर पहुंच गे। नारायण कहे लगे, सब देवता हो जी, का बात हे? कथे, प्रथम पूजा काकर होही तेकरे बर आए हन महाराज। विष्णु जी कथे, अभी एको झन ला कहि देत हों तब विवाद होही, ये बात ला मैं नी जान सकों भइया, त कोन बताही? कथे, चलो अखमुंदा करा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमन तीनों झन सकलाबो तब फैसला लेबो। तब तो पहुंचे लगे तीनों झन कहाँ, हे नी? ब्रह्मा, विष्णु, जम्मो देवता शिव जी के दरबार में जात हे भोलेनाथ के। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। सदा सदा शरण में तेरी, सदा सदा शरण में तेरी, रखना आज सहाय। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर शिव जी बइठे हे, आओ, आओ, सब देवता कइसे आत हो? का बतान महाराज, कइसे? अइसे, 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 अउ अइसे, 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 तन, अइसे, अइसे। वो देवता मन झगरा होत हे गा, कइसे? कते ल प्रथम पूजनी बनाबो, तेला बताओ। शिव जी कथे, तुमन ला फिकर परे हे जी, कइसे? कते कते देवता मन कहा, त सब्बो देवता एक काम करो, प्रतियोगिता राख देव की। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। इहाँ सिंहासन बना दो कैलाश में, हे नी? अउ रविवार के दिन सब देवता के प्रतियोगिता होही। ये भूमंडल ला सात परिक्रमा घूम के जे पहिली आके गद्दी में बइठ जही, उही देवता के पहिली पूजा होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ जतका देवता हे, ते मन सब अपन अपन वाहन लेके आ जाओ। अइसे कही देवता मन कथे जोरदार फैसला करिस यार, हे नी? अपन अपन वाहन में दउड़ना हे, जेकर भाग होही ते दउड़ही, बइठही गद्दी में, अइसे किहिस गा। त जतका देवता हे ते मन सब, हाँ, भागित होय में, हाँ, प्रतिभागी बन के रविवार के सुबह परिक्रमा करहू, सात परिक्रमा भूमंडल ल करना हे, अउ पहिली स्थान जे आके बइठही ते प्रथम पूजनी होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, विष्णु जी, ब्रह्मा जी कथे, "अरे जोरदार फैसला होगे, ले एतवार के आ जाहू भई, अब जे कर्म करही तेकर पूजा होही जी।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात पता लग गे सब देवता ला, हे नी? सब देवता अपन अपन वाहन ला खवात पियात हे, बने दौड़बे रे रोगहा तोर सेती, हे नी, मैं फेल झन हों कहि, हे नी? चंद्रदेव के हिरन, हे नी? इंद्रदेव के हाथी, कइसे? घोड़ा, हाथी, सब जेन हे तेमे बइठे रहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हो, सब अपन अपन वाहन ला सजात हे, त दू झन बेटा काकर? शंकर जी के। हाँ, त शंकर जी के बड़े बेटा के सवारी का? मजूर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ छोटे बेटा के, हे नी, मुसवा हे गा बिचारा। कुसवा मुसवा के चढ़ैया, कुसवा मुसवा के चढ़ैया, एह ज्ञान के देवैया गजानन, तार लेना हो गजानन स्वामी, हो गजानन, तार लेना हो गजानन स्वामी। कुसवा मुसवा के बैठैया, कुसवा मुसवा के बैठैया, तेहा ज्ञान के देवैया गजानन। तार लेना हो गजानन स्वामी, हो गजानन, तार लेना हो गजानन स्वामी। तार लेना हो गजानन स्वामी, ओ देवा, तार लेना हो गजानन स्वामी। मुसवा म बैठैया ये, रविवार के दिन होत बिहनिया सब देवता अपन अपन वाहन ल लेके सब खड़े होगे लाइन कतार में। ब्रह्मा जी बइठे हे, विष्णु बइठे हे, शिव जी बइठे हे, बगल में पार्वती बइठे हे, कार्तिक महाराज घलो का खड़े होगे। एके झन नइ आय रहय गा। कोन? 33 करोड़ देवी देवता में गजानन, वो सुते हे बिचारा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओला कोई चीज के डर नइ हे, हे ना, न कोई प्रकार के चिंता नइ हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे मन से हारे हार हे अउ मन से जीते जीत, मने तोर घबरा गे हे त जीते ल सकबे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए दे, निश्चिंत सुते रहय, ओतकी जुवार पार्वती कहे लग गे, बेटा, हे नी, सब देवता मन भाग लेथव, तहू देवता अस का, बड़े बेटा चल दे, तहू नी जास हो, हे नी? के बजे हे कथे, वो तो सब खड़े हो गे गा, सीटी परही अउ दौड़ही। अब अबक तबक नहिस गा, दू चार ठन लड्डू कथे, इहाँ खाबे त गड़बड़ होही, धर ले रहे ला कि रद्दा म खात रहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मुसवा, हाँ, फांदी, रथ में बइठ गे मुसवा, जब तिरित कोरकिर कार करत हो तो बड़े जाने जी लंबोदर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब निकलिस उहाँ ले नहीं, ते सब देवता हाँसे लग गे। ए, का रात हो यार, हे नी, ईच कर रहे रहिते हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देखो, छोटे देख के, हे नी, हाँ, लड़े झन अउ बड़े देख के डरे झन, ये भाव हे। हाँ, देवता मन कहाथे, ए सखी, मुसवा वाला हे ना, हमन कतका भगइया अन ते मन इहाँ कतका खवाए हन हमन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एकर मन में कोई भाव नहीं भाई, प्रतियोगिता हे, करम करबो त फल मिलही, अउ करमे नहीं करबो थोरे फल मिलही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, दुख में दुखी ना सुख में सुखी, ये गजानन के भाव हे। दुख आगे तब एकदम से दुखी नहीं होना हे, अउ सुख आगे त एकदम से सुखी नहीं होना हे, हे नी? ये गजानन के भाव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हल्ला मत करना, ये तेरे कोचक तोला। चुपे रहा हो का? विश्वकर्मा ठंडा करे हो का? गुलाल बोता हे तक। हाँ, त चुपे रहा। अभी गजानन आगे दादा, वो ठंडा हो गया। हे नी, चुपे रहा। हाँ, मोला बोले के मौका मत दो, गड़बड़ हे होथे ना। भाई बोलत हन, हे नी, एक शब्द गलत हो गे त हजारों लौठी धर के आ जाहू अभी। मानथस बात? रहा गा, काकर सेती होइस तेला नी समझे आदमी। हूँ मला डर रथे जी, बोलत हन ते हजारों के बीच में एक शब्द गलत मत हो, हे नी? ये बात हे, कम से कम कथा कहानी चलत रथे। हाँ, तो मर्यादित रहो तब ठीक हे। प्रेम से बोल दो, कहीं जरूरी काम हो फेर बाहर जा गोठिया सकथो, नहीं, ये करा, वो दूसरा सुनइया के दिमाग खराब, हे नी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चलो भजन करो, विज्ञापन हो। अब का बोलना चाहत रहे, अंते सुर बदल जाथे, हे नी? हाँ, गड़बड़ होथे दादा हो। हाँ, हे नी? सब YouTube में सुने हो, मैं वहाँ रमन फमन ल नी छोड़ों, तलवा जलवा काय। हो, मोर का नेतागिरी वाला काम नहीं, मैं बता दे। हाँ, ते आय हस, तोर सम्मान करत हन, बइठ, कथा चलत ते कले बड़े नहीं। कइसे? वो ते 5 साल बर, तोला उतार सकथन, अउ हमला? ये तो जीवन भर के गद्दी। तोर गांव नी बलाबे, दूसरा गांव जाबो, कोनो नी बलाही, खोलही कबो। कइसे? कथा ल कोनो सुने, झन सुने, भगवान ल सुना देबो हम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे ददा, तब भाई ये गद्दी अजर अमर गद्दी हे, हे नी, व्यास गद्दी हे, हिंदू धर्म के सबले बड़े, हे नी, तब ये चीज ला थोड़ा ध्यान दो। हमी मन कमजोर रबो तब कइसे बने? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, मैं सब में जाथों कीर्तन में, केवल हिंदूच मन के में अइसे कथा होथे, हिंदू मन त अइसे नहीं, मैं ईसाई में चर्च में बोले हूँ कथा। कइसे? कुरुद के दतार में बोल देथों मैं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कुरुद के दतार में जतका मुसलमान मन नहीं जात, ततका हिंदू मन जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक दिन पूछा मैं, हे नी? हाँ, वहाँ हाजी पूजा करथे, तेला हाजी कथे, हमर में पंडित कथन। हाजी कथे, अब हाजी कथे। हाँ, वो हाँ, हाजिरी देवाथे ओ दा। हाजी त पूछा मैं, ये बिस्मिल्लाह कथो ते का आय गा? अइसे कहिस तब कहे लगे, महाराज, तुमन बजरंग बली कथो तेला हमन बिस्मिल्लाह कथन किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नानमुन बात हे, ये भाईचारा के बात। देवी देवता 33 करोड़ हे ना, त 33 करोड़ रही, अउ ऊपर पिकी फूटत देखे। कइसे? वो कुरान ह घलोक ओकरे देन हे, हे नी? बाइबिल ह घलोक ओकरे देन हे, रामायण ह घलोक ओकरे देन हे। हमन ला लड़ात हे अउ दूसरा ह फायदा उठात हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भारत स्वतंत्र हे अउ सब ला जिए के अधिकार हे, केवल मानव जाति अउ कोई जाति नहीं हे। त जात पात में कोन मन लड़ा हे? अंग्रेज मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बाहर से आ गे, फूट डालो, शासन करो, एमन ला जात के नाम से लड़ा दो, हमन फायदा मारबो, बस इही बात हे। अउ आजो उही चलत हे राजनीति में, चाहे वो हिंदुस्तान के नेता हो, चाहे बाहर के नेता हो, भई गे, हे नी, तोला ढीस दूहूं कहत हव, तहन ते मरही, तहन ते राज करबे, तोला ढीसइया नइ हे कोनो। काकरो सबरदी नइ चले, भगवान राम असन सबरदी राज नइ करिस, मृत्यु पहुंच गे, तोर उमर पुर गे हे महाराज, अब तोला जाना पड़ही किहिस ओला। राम जी ला, कइसे? भगवान असन हा, हाँ, अपन रउती भर राज करिस, त आजकल के नेता मन कइसे जीवन भर राज करबे कथे? तोर उमर हे ततकी राज करबे, काकरो राजसी पुरखौती नइ होय, मैं बता देत। तब वेद पुराण रात दिन पढ़त हन, तेकर कारण का हे? भगवान कृष्ण के, भगवान रिहिस ओकर कुल ह विनाश होगे जी पूरा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे नी, ये बात। त भगवान असन के रहत ले ओकर नी चलही, त हमर चलही? ये कर्म भूमि ददा। त कन्हो ल कोनो बड़े नइ हे, केवल भगवान ही बड़े। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो बजरंग बली कथो ते बिस्मिल्लाह हे, अउ बंजारी बाबा कथो ते का हे गा कथे, तुमन काल भैरव कथो ते बंजारी बाबा हे, अउ दादी अम्मा कथो, तुमन बूढ़ी माता कथो ते दादी अम्मा हे, अउ का? कइसे? हाँ, तुमन लाल झंडा चढ़ाथो, हमन हरियर झंडा चढ़ाथन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे जी, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब कोई भी बलाभूत रथे ते उहाँ टंकी में जाए बर डर्राथे, मोला झन लेग ना बाबा, जरही बाबा। कइसे? बाबा कथे नी, त बाबा का हे? अउ उपरहा बाबा हे, कांचो? अरे उही तो बाबा हे, हे नी? हे नी? शिव जी ला हमन खुल्ला पूजा करथन, ओ मन हा, हाँ, चादर में तोप के मर्यादित पूजा अंदर में। ओ, हमन चरणामृत कथन, शिव जी लिंग ले धोए रथन ते पानी ल पीथन, ओ मन सदल पानी कथे उही चला। कइसे? अपन अपन, हाँ, हिसाब से पूजा करत हे, पूजा के अनेक प्रकार हे, ये बात। वइसे चादर ओढ़ाए रथे, बाबा के चादर कथे ते का हे? वो शंकरे जी के तो हे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे, कोई अलग नहीं हे, बस देवता उहीच हे, माने का अपन तरीका अलग। तब मदीने में हमको बुला लो मोहम्मद, हमें चांद सा मुख दिखा दो मोहम्मद। मदीने में हमको बुला लो मोहम्मद, हमें चांद तारों दिखा दे मोहम्मद। मदीने में हमको बुला लो मोहम्मद, हमें चांद सा मुख दिखा दो मोहम्मद। मदीने में हमको बुला लो मोहम्मद, हमें चांद सा मुख दिखा दो मोहम्मद। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। ये बात हे सुंदर। जम्मो देवता तैयारी होगे, हे नी, खड़े होय बर। ओतकी जुवार गजानन रही, तब शिव जी बइठे रहथे, कथे, "ए टूरा कार आत होही, ये तो आखिरी झलक नी आय खात।" अरे पिछुआही तभो बने, कर्म करके पिछुआतिस, ये तो कैलाश ले नी निकले रही, घूम के आ जाही। अइसे अइसे बेग वाला इहाँ, हे नी, बड़े बड़े वाहन हे, अउ ये मुसवा ल धर के आ हे, नीचे ले नी ढुलोथे ते ओती ढुलोही। कार बेइज्जती करे बर आत होही। अब पार्वती के मन आनंद होगे, मोर छोटे बेटा झलोक आगे। माँ के ममता बड़े ना, लइका अपन लइका ला महतारी कभी कमजोर नी समझे। उही तो ओकर विश्वास हे, अउ उही माता के विश्वास आगे बढ़ाथे। त गा, हे नी? ए बात, माँ तोर ममता जग मा हे महान वो, ओ, कइसे करों मैं दाई तोर बखान। माँ तोर ममता जग मा हे महान वो, कइसे करों मैं दाई तोर बखान वो। ओ, कइसे करों मैं माता तोर बखान वो। कइसे करों मैं माता तोर बखान वो। माता विश्वास हे, मुसवा बइठ गे खड़े होके, सब बड़े-बड़े वहां रहय ते मुसवा ल देखे, तहू दौड़बे रे कथे। तुमन दौड़हू, त हमू मन दौड़बो जी, कहाथे मुसवा। वहू नी घबरात हे बिचारा, हे नी? हमर स्वामी के सेवा करे बर आए हन, भले प्राण रहय चाहे जाय, सेवा त करना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए बात, कइसे? सेवक धर्म सबले कठोर धर्म हे, सेवा धर्म। आदमी सेवा करे ल कोई मामूली समझथे। एक झन राजा रहय उसने गा, अउ राजा रहय तब ओला पोरसे बर देत रहय, अउ भात देत रहय त साग ह एक कनी ओकर कमीज में गिर गे, अउ कमीज में गिरिस त वो सेवक कहे लगे, "बा, अब नी बांचों, मोला मारही।" अब मारही तो कहिके, हे नी, वो पूरा साग ल उलद दिस ओकरे ऊपर। अउ प्रथम सेवक हे ना वो, हाँ, सब्बो साग ल उलद दिस। गदबदा के राजा घुसिया गे रे, एक कनी गिरिस ते गिरिस, सब ल उलद दे। अइसे कहिस त हाथ जोड़ लिस महाराज। राजा क्रोध हे, ओला सजा दूं, मौत के सजा कही। अउ वो सेवक हाथ जोड़ लिस अउ कहे लगे, कइसे मालिक, एक कनी गिरिस हे, अब एक कनी गिरही, मैं जानत हों मोला मौत के सजा देबे तेला, हे नी? एक कनी गिरिस हे साग हा, ते मैं एक कनी में राजा ह ओला मरत ले मार दिस गा। अइसे कहि तोर अपलोक होही, मैं तोर सेवक हों। एक कनी साग ह गिरतिस त मोला मरवा देते, तब आदमी ह गलत समझतिस तोला। एकर सेती एक कटोरी साग ल उलद देंव तोर ऊपर। सही में जी, वो ध्यान नी दिस, कटोरी भर साग ल उलद दिस, तब राजा मरवाहे कहिके तोर बात ह रहि जही महाराज, अब भले मरवा ले मोला कहिस नी। त राजा ओकरे चरण ल धर लिस। हे नी, सबले कठोर धर्म सेवक होथे। देख मोर ऊपर मर के घलोक अपलोक नी लगवात हस, इही तो सेवक हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जइसे, हाँ, सीटी परही भइया, तुमन ला सात भ्रमण करना हे मृत्यु लोक ला, अउ सात भ्रमण करके ये सिंहासन ला देखत हो, इहाँ बइठना हे। अब जे पहिली आके बइठ जाही, उही प्रथम पूजनी होही किहिस गा। सब झन देखिन, हाँ, अब सीटी परिस नहीं, जादा भागिन ददा। हाँ, ये अपन बगल ले नी धरे रहय गा। हाँ, जब भगई भागी, हाँ, मुसवा ल अइसे धरत हे, अरे चल ना रे, होगे का कथे। अब एमन गए, कई किलोमीटर निकल गे, मुसवा चल, चल, ओतकीस गा, ची, ची कहिके, उतरिस, वो तो दम दम ले बइठे हे, अउ कैलाश में बरफ हे, उहाँ चक्का गड़त हे, ओकर बबर सखी। हाँ, कोचके हो, चानर दो कहा, सब झन चल दे हे कथे, गिरत तो हवंव, नी ढुलत हे, तेला मैं का करहूँ? ची, ची, काहे उच कर रहा है? शंकर जी मुड़ी ल धर लिस हे, कहाँ, कहाँ ये दोकहा ल फांद डारे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लागा। चलत, चलत, कई किलोमीटर चल दिन एमन, ये तो कैलाशे ले नी उतरे हे। उतरत, उतरत, आधा बीच में उतरे रहय, हे नी, आधा किलोमीटर असन गिस अउ मुसवा कथे, एक ठन लड्डू दे गा, मैं खाएच नहीं हों गा बिहनिया ले। धर, अइसे किहिस गा, खा लिस, अउ फेर ताकत करिस गा। जब कोड़े, फेर एक कनी उतरिस, कैलाश ले नीचे भर उतरिस हो, हे नी? अब जब भगई भागत हों, कहे आँखी कान ल मूंद के, जब अइसे त शरीर एती पाछू डहर फेंका हे, उइच कर हे वहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कोरा कोरे सही, गजानन उतर गे, मुड़ी ल धर के बइठ गे, हत तोर दोकहा, तोर सन कहाँ कहाँ मैं प्रतियोगिता में भाग ले डारेंव। मैं तो कैलाशे ले नी निकले हों, काला मैं आखिरी झलक नी आंव मैं। अइसे किहिस, मुड़ी ल धर के बइठ गे। गजानन ला रोवत देखिस नहीं, त मुसवा खड़े होगे, मैं का करों महाराज, मैं तो दौड़त हों, लेकिन पीछे नी ढुलत हे तेला, मैं का करों? हे नी, मैं अपन कर्म ल करत हों, कतको ल कोर के फेंक दे रहय गा। हे नी, वो दौड़े, लेकिन अपन ताकत लगाय, अइसे अइसे करे त वो कोरा सही फेंकाय, अउ फेंकाय ते सब्बो चक्का म जाय, वो ढुलही, नी ढुलही। हे नी, खड़े होगे मुसवा झलोक, गजानन मुड़ी ल धर के बइठ गे। गुनउल होगे ना, गणपति देवता ला गुनउल होगे। गुनउल होगे ना, गणपति देवता ला गुनउल होगे। गुनउल होगे रे, गुने ल पड़ गे ना। गुनउल होगे रे, गुने ल पड़ गे ना। गुनउल होगे जी, गणपति देवता ला गुनउल होगे। गुनउल होगे जी, गणपति देवता ला गुनउल होगे। लइकापना ला गंवा डारे खेल में। लइकापन ला गंवा डारे खेल में। जवानी जरगे जी काम के डबका तेल में। जवानी जरगे जी काम के डबका तेल में। लइकापना ला गंवा डारे खेल में। लइकापन ला गंवा डारे खेल में। जवानी जरगे जी काम के डबका तेल में। जवानी जरगे जी काम के डबका तेल में। अउ खटिया म परे काहत रबे ददर ददर हाय। गुनउल होही ना, तोला जन जन के सुनउल होही। गुनउल होही ना, तोला जन जन के सुनउल होही। गुनउल होगे जी, तोला जन जन के सुनउल होही। सुनउल होगे जी, तोला जन जन के सुनउल होगे। सुंदर गजानन मुड़ी ल धर के बइठे हे, ओतकी जुवार एक संत के आगमन होए लगे। कोन? हे नी? कोन पहुंचत हे उहां? हरि गुण गावत बीना बजावत नारद मुनि चले। हरि गुण गावत बीना बजावत नारद मुनि चले आवत राम। हरि गुण गावत बीना बजावत नारद मुनि चले आवत राम। हरि गुण गावत बीना बजावत नारद मुनि चले आवत राम। नारायण नारायण। सब देवता मन ओती ल आत जात रहंय, ते मन नारद ल देख के घुद दिन गा। ये अब्बड़ गोठियाथे यार, कहाँ जात हो, का करूँ, हमन पिछुआ जबो। अउ कट्टा काटो रे किहिन मन। सब झन नारद जी ला अंते तंते घुद दिन। नारद कथे, हव बेटा, जानत हों, मोला देख के तुमन भागत हो। ले, ले, जाव, जाव किहिस। संत दरस जिमि पातक टरी। साधु संत रस्ता म आथे, तो बिल्कुल ओकर आशीर्वाद लेना, वो बिगड़े काम बन जाथे। तब वो साधु संत के महत्व हे। अउ नारद ला देख के सब भागिन देवता मन, कथे, ले, ले, जाव, जाव। हे नी? आत रहा त गजानन ला देख डारिस। देखिस गजानन ला ना, तब उकर उतर गे गजानन। सब देवता मन सब वहाँ टूर में जात हे, ते कइसे जी? प्रणाम महाराज। कथे, खुश रह। हे नी? कइसे? का करों, मुसवा ल फांद डारेंव गा। अब ये तो इंचे ल निकाले नइ सके, दोकहा कई ठन लड्डू ल खा डारिस। मुसवा कथे, मैं दौड़े बर दौड़त हों महाराज, लेकिन ईच कर रथों तेल कइसे करों मैं? अइसे किहिस गा, ओकर स्थिति ल देखिस ना, तब कहे लग गे नारद, जेकर बाद रद नइ होय तेल नारद कथे। कइसे? नारद जी कहे लग गे, गजानन, हे नी? अरे अतका बड़ बुद्धिमान हो के ते ये देवता मन सही भटकबे? कइसे? सात परिक्रमा कहे हे का? 21 परिक्रमा करवा दूहूं कर तोला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त कइसे करे ल बनही? कथे, माता पिता ल सबले बड़े देवी देवता नइ हे। आकाश के रूप पिता ल माने गे हे अउ धरती के रूप माता ल माने गे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। प्रातः काल उठ के रघुनाथा अउ माता पिता गुरु नावहि माथा। त धरती के स्वरूप माता हे अउ आकाश के स्वरूप पिता। ये दोनों ला यानी ब्रह्मांड मान के ते ह शिवलिंग बना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिवलिंग बना ले, शक्ति शिवलिंग। कइसे? हाँ, शक्ति शिवलिंग जे धरती में, हाँ, निकले रथे, उच में जुड़े रथे, हाँ, जलहली हे, वो शक्ति शिवलिंग। अउ जलहली ऊपर हे, तरी धारा वइसे हे, त वो विष्णु शिवलिंग। त विष्णु शिवलिंग नहीं, शक्ति शिवलिंग। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। केवल पार्वती अउ शिव जी के निवास हो। हाँ, अउ ऊपर में राम लिख दे, राम लिखबे तब का हो जही? सिया राम मैं सब जग जानी। ये ब्रह्मांड में राम के निवास हे, हे नी? अउ राम के, हाँ, निवास कहाँ हे? शिव जी के हृदय में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो शक्ति शिवलिंग बना, जलहली में पार्वती, अउ शिवलिंग में शिव जी, अउ ऊपर में राम लिख दे, अउ एला सात परिक्रमा करे सकबे नहीं। सही में हो जाही महाराज? कथे हव। मुसवा कहे लग गे, कते ल घूमे बर हे? कथे एला सात घांव सकबे, 51 घांव घूम दूं किहिस, हे नी? फेर एक ठन अउ लड्डू दे महाराज, खाना तो कहा एला घूमना हे तोला। शिवलिंग ला, हाँ, अब एला घूम अउ जाके ओ गद्दी में बइठ जा जी, पहला नइ आबे त कबे किहिस। कइसे? गुरु के तीर जाबे तब ज्ञान के प्राप्ति होथे रे भइया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओ, सब देवता बकला कोतरत ले मारत हे अपन अपन महल। चनर दोकहा वो अघवा जही कही। कइसे? गन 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 भागत हे। शिव जी बनाइस, हे नी, राम लिखिस, हाँ, अउ मुसवा सब बइठ गे उही कर ददा गजानन। चल रे घूम कहा। फेर एक भांवर घूमे, एक ठन लड्डू अउ दे। त ते सात धाम सात ठन लड्डू खाहूं किहिस। ओमन ला दौड़न देन गा, हमर तो जल्दी हो जाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब सात लड्डू दिखाइस सात परिक्रमा, एक परिक्रमा घूमिस ना, त पूरा भूमंडल में मुसवा के चिन्हा पर गे। हाँ, ये मन दौड़त रहय ते मन देख, या, ये तो मुसवा के चिन्हा हे, त कतका जुवान नाकी जादा धुनी को होही, हीच करके होही, चल, तब मारे पड़ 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 कुदाए, वो तो दू भांवर, या, ये तो दू भांवर हो गे भैया। हमन एक घांव नी घूमे नी, दू घांव घूम के कति बुलकथे यार, वो तो यहाँ डहर बुलकथे, चिन्हा ओती परत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कोन जाने राम हरि तोर लीला ला कोन जाने। कोन जाने राम हरि तोर लीला ला कोन जाने। जाने राम प्रभु तोर लीला ला कोन जाने। कोन जाने राम प्रभु तोर लीला ला कोन जाने। हरि तोर लीला ला कोन जाने। हरि तोर लीला ला कोन जाने। प्रभु तोर लीला ला कोन जाने। प्रभु तोर लीला ला कोन जाने। कोन जाने राम हरि तोर लीला ला कोन जाने। कोन जाने राम हरि तोर लीला ला कोन जाने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सात घांव घूमिस ते सात परिक्रमा, वो मुसवा के पांव चिन्हा पर गे ददा। अउ गजानन आगे, अउ आके गद्दी म बइठ गिस गा। अउ गद्दी म बइठिस त शिव जी मुड़ी ल धरिस हे, टूरा मोर बेइज्जतीच करे बर जनम धरे। अइसे हे नी? एक तो जनम धरिस ते खबरदार होशियार मुंडी उड़ा दूंगा किहिस। अउ जिया डारे तब देख ले, ए घूमे ल सकही कहात। अउ आके इहां बइठ गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये दे, अब बइठे आनंद से, मुसवा खड़े हो गे, खबरदार, हे नी? हम प्रथम पूजनी देवता के सवारी अन जी कहात। खड़े सब एमन घूमिन ते मन, एक भांवर नी घूमिन, वो तो सात घांव पुर गे भैया, वो काला उहां जाबो। एक घांव घूमबो तभो कायच मिलही हमन। वो तो पहिली वाला हे, चल दे हूं। कोनो देखे हो? वो तो काला देखबे, वो तो चिन्हा पर गे तेला। हे नी? हमन पहिली निकलेन त एको घांव नी परे रिहिसे। ये तो सात घांव चिन्हा पर गे। वो बइठ गिस ओही भई गे। का करे? एको भांवर नी घूमे, नौ देवता रहे तेमन। सब वापस आगे, आके देखथे त गजानन बइठे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सब देवता ही तब कहे लग गे। ब्रह्मा जी पूछिस, का जी? हाँ, गजानन ह परिक्रमा करके आ हे, अब ये बइठे हे, ता ये घूमिस तेला देखे हो? कथे, आहा। त कोन अगुवा रहे हो? कथे, मैं अगुवा रहे हों। त तोर ले आघू बुलकिस तेला नी देखे? वो तो एक घांव कथस गा, सात घांव बुलकिस तेला नी देखेन हमन। कोन जनी एकर कतका मीटर में दौड़त रहिस एकर गाड़ी ह भी, हे नी? वो एक घांव कथस महाराज, वो ये हमन शुरू में गेन त एको घांव नी गे रिहिस हे, हे नी? अब वो देखते देखत वह सात घांव बुलक दिस भई। वो तो आँखी में नी देखेन हमन एको झन। कोनो देवता देखे हो जी? नी देखेन भई। काला देखे हो? वो चिन्हा ल देखे हन। काय के? ये मुसवा के पाँव के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी हाँसे लग गे, मुसवा के पुरता नी हो रे, दोखा हो गे। कइसे? नारद मने मन में हाँसे, हाँ, अउ अरकट्टा काटबे। कइसे? साधु सन ला अरकट्टा काटबे, बाँचबे दोखा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नारद, जेकर बात हर रद नी होय, तेला नारद कथे। नारद मने मन में हाँसत हे, शिव जी के मन प्रसन्न हो गे, वाह बेटा, आज मोर लाज ला रख दे रे, प्रथम पूजनी कहे रहे हों, सही मोर गद्दी ल प्राप्त कर ले। ब्रह्मा जी कहे लग गे, त एको झन नी देखे हो त, ये तो घूम के आ गे हो, कथे घूमे हस जी, कथे एक घांव कथस गा सात घांव, अउ इंकर एक घांव घूमत ले मैं 21 घांव घूम देते हों कि। हाँ, मुसवा खड़े हो गे, हे नी? हाँ, मुसवा कहाथे, हव, घूमे रहितेन। वो सात घांव बात रही, तब सात घांव आ गेन कहाथे हो, हे नी? अउ सात ठन लड्डू खाए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब प्रथम पूजनी स्थान गजानन ला दे देन। अब दे देन भई, हो तो हमन तो घूमेच नहीं हन, एको घांव नहीं घूमे हन। अब ये तो सात घांव घूम के आए, अइसे तो नहीं देखे हन एला, लेकिन सात घांव के चिन्हा के मुसवा के पांव चिन्हा परे हे। पहिली गेन त नहीं रही, हे नी? अउ कतका कतका जान बुलकिस तेला नहीं देखेन भई। अइसे किहिस गा, इही प्रथम पूजनी देवता हे। सब देवता प्रथम पूजनी गजानंद होही किहिस नी। हाँ, त तो मुसवा उतर गे, वो सब वाहन खड़े रहय तेकर करा। वो हाथी करा गे, रावत हाथी करा। सात ठन ओकर सोंड़, इंद्र के। ए, रावत हाथी कथे, काय रे? पाँव पर। कोन ला? मोला। एक घांव पिचकहूं तोर ठिकाना जम जही कहाथे। ते एरे गेरे मत समझबे मोला। कइसे? ते रावत हाथी होय का होय, इंद्र बइठार। के घांव घूमे हस पृथ्वी ला? ये रावत हाथी कथे एको घांव, अब मैं सात घांव, मिस्टर, का समझथस ते? का फालतू समझ गे हस का? प्रथम पूजनिक देवता पाँव पर, हारे त रहय का करे, वो सात ठन सोंड़ में पाँव परत हे। प्रणाम महाराज कथे, हाँ, खुश रह, फेर ओ पार जाय। हाँ, चल पाँव पर। अब हाथी पाँव परत हे, मन नान नान मन काला पान। अब तोरे जय हो जाय भैया, अब कइसे करन? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे, त भगवान के कृपा जेकर ऊपर हो जाथे नहीं, त वो कइसनो रही तेला आगे बढ़ा देथे। ये विश्वास रखो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे नहीं? हाँ, ओकर दया के जरूरी हे जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गजानन प्रथम पूजनी देवता बन गे। सब देवता आरती बना धर के ओकर आराधना करे लग गे। जय जगवंदना गिरिजा के नंदना, असुर निकंदना, रक्षा करो अपने जन के, गजानन विघ्न हरो। जय जगवंदना। सब ला गाना हे दाई ददा, सब ला ताली बजाना हे जोरदार। जय जगवंदना गिरिजा के नंदना, असुर निकंदना, रक्षा करो अपने जन के, गजानन विघ्न हरो। जय जगवंदन गिरिजा के नंदन, असुर निकंदन, रक्षा करो अपने जन के, गजानन विघ्न हरो। अपने जन के गजानन विघ्न हरो। अपने जन के गजानन विघ्न हरो। प्रेम से बोल गजानन महाराज की जय। अरे बड़े बड़े विघ्न हरण करथे। हाँ, हमन भाई हमन ला आजादी दिलाय हे ते कोन हे? गजानन महाराज। कइसे? सबले पहिली गजानन मढ़ाने वाला कोन हे? बाल गंगाधर तिलक। जे दिल्ली में गजानन मढ़ाइन सब झन, महात्मा गांधी, नेहरू, बाल गंगाधर तिलक, गजानन मढ़ाथन जी, अउ ओकर आराधना करबो त हमन ला आजादी प्राप्त होही। कइसे? आज सब स्वतंत्र होए नी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे, जीवन के कलेश ला दूर करे बर गजानन के स्थापना करथन हमन। अउ प्रथम पूजनी देवता, कोई भी पूजा करो, गजानन के पहिली पूजा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर प्रथम पूजनी बन गे गजानन महाराज। दू झन बेटा, एक झन के नाव सदानन, एक झन के नाव गजानन, अउ दोनों झन कैलाश में खेलत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।